तनी कैसन तार बोल की मैंने ए तोहर बड़का पापा लिखो बदामास कहीं कैसन बताओ बताओ टाइम नहीं जान तनी कैसन लागत तनी कैसन ओही रामा मार दूंगा हां ए बाबू जब लौंडा आवस हां जी त लौंडा चलो स कैसे कैसे आ उन्हीं की साड़ी कब एड़ी तक ना होके मलिका कहां तक रहे वो साड़ी हमेशा ए ठेहुना भटंगाई ठेहुना तक ना रहे बेस पहले कंपनी वैसा निकालते रहे आधा कट्टी कट ओ घड़ी तो तार जन्मो करम ना भई रहे अच्छा हमार जन्म खरम ना भई रही जा मर 1942 कहे गांधी जी जोरे घूमल बनी आजादी खातिर ए बाबू लौंडा जब आवे हां त ढोलकवा ढोलक बजाओ हां जी केंगा बजाओस बाबू केगा हो पीछे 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 हां नेहा जी हां जी मन तो को लप लप कर दा कब भौजी कह दे लेकिन कहब ना काहे माना कोई बोल हमरा हट जा तनी किनारे हट जा हट हट चलो हो नहीं दिखा दे तनी ए बबुआ लौंडावा चलो से केने से चलो से कैसे हो टीचर ढोलक को सही बाजी चले लोग बाबू टीचर आते होते एगो बात कहो सर कि आज जिन शुक्रगुजार ने हमें इस पावन पवित्र धरती पे बुलवाया है हां जी नरमुंडा स्वामी को बुलवाया कमेटी के जगकर्ता को लह लह दिल से तह तह दिल से ओही रामा आ कुछ ढकिया से चाहे ना है जरूर ढकिया से हां जी लह लह दिल से तह तह दिल से कोमल कोमल दिल से शुक्रिया अदा कर चलत रहते ठेका चलत रहते बाबू यही में अंतरा का कि माता जा की पार्वती हर पिता महादेव लुन के भोग लगे शंकर ऐसे के गावेला आरा बलिया बगस हेठार के गौनिहार लोग गावेला हां जी पैसा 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 रह जा पैसा मिली तोर हमार जोड़ी के जलवा बहुत दुनिया में बा का भाई गलती ना नो अब उहे मार तो नेहा जी खातिर मन लुबलुबा तो हमरो ए अरे माता जाके बीच में देहू के चाहत रहलो ए बाबू ऐसे के गावेला आरा बोलिए बगस लेकिन छपरा जिला के गौनिहार के देखबो तो उ लोग का गाई रे बबुआ छपरा जिला चल मार भाई मार मार जिया जिया लौंडा जिया छपरा जिला हो अरे माता जन पार्वती हमारा से 500 ले 100 रुपए देते रे जिया ए चंदन लौंडा जिया जय हो जय हो जय हो नुमराज यादव बाली के टोला से बहुत बहुत आशीर्वाद बा बड़ भाई लोग जुटल बा ये भाव देखावे के बा का कहता है दीपका कहता बहुत बहुत आशीर्वाद अरे दीपका ए बाबू माता जाकी अरे पार्वती मैया यही में गाने में बाबू रे एगो गाना आप लोग बड़ी वायरल कर देली जेलवे में भइल जे कर छना बाबा सुनले हो जादू जी के नाम
पापी कंस रहे जे कर मामा सुनले जादू जी के नाम दुष्ट रहे सड़िया खींचा रवि यादव भैया की तरफ से आशीर्वाद बा मुखिया प्रत्याशी रखल आई नारी के इज्जत कल घोरे दिन भइल त जख्मी भैया इहे गीत जख्मी भैया के लिखल है हाँ जी केने दुश्मन के कइले काम तमामा सुनले जादू जी के नाम जब हम आके कमेटी के द्वार पर हो हाँ तो कहला लोग की बेआजी हमने के रात भर सब गावे के ना कहब जा ए चल हम गई थे 2 नवंबर के गोवर्धन पूजा है हाँ हाँ एक लाइन और गा दो हमारा आग्रह होगा दोस्त रुक जाओ तब ई ना लाइन चलेगा चलेगा आप भक्त में पड़ल मगरी पर्वत उठावले अमरी हमरा राम बाबू मामा के तरफ से गोद भर गइल आर्य जब हमी चंदन पूजा सुब है समावा सुनले होई जादू जी के नाम जलवे में भइल जेकर जनामा सुनले जादू जी के नाम इतना होता तो लोग कोई दुखाए मत लोग ना ना कहल बतौने गाना हम गा रहल बा का मुछिया ठीक करेला फुटनिया होए बबुआ लालू जी के आइए आइए समय नहीं है चले जा